टाट पे बैठा रहे, सारे बना रही। के घणी बार कहा है? घणी बार कहा। ना, एक कहाणी की बना रही है बस। एक के तो कहाणी कहनी है। तेरी दादी का भी तो कहाणी को है ना, इसकी वो बना रही है, घूम के। वहाँ खड़ा होना पड़ेगा ना। ना, सही दिखा है इसमें। घूम को बना दे। चल भाई, कर। एक राजा का सात बेटी थी। सात बेटे थे, एक बेटी थी। एक बेटी थी तो वहाँ सात बहू बरती और नणद कुंवारी थी। कुंवारी ला ले, ब्याही ला ले, तो वहाँ माटी ने चली गई। वा बोली, "मैं भर ले," और "तू भर ले," वा बोली, "तू भर ले," कोई सी ने नहीं भरी खोद का माटी, तसले। एक जनी बोली, "ओ, तू भर दे री," बोले, "ले, मैं भर दूंगी।" हाँ, उनने अपना नणद ने सारी माटी खोद के उनके सारी के तसले भर दिए। भाभी कहवे, "मैं भरूं," नणद कहवे, "मैं भरूं।" ना। तो भाभी न्यू बोली, "ला, मैं भरूंगी।" फिर वो नणद न्यू बोली, "ना भाभी, मैं ही भरूंगी।" अच्छा, फिर आगे? कहो तू, मना रहा है, कहो तू। फिर वा बीच में ही। नणद ने तसले भर दिए सारियां के। सारियां के भर दिए तो आई स्यो माता। स्यो माता बोली, "बेबे, थाने मेरे बच्चे फोड़े?" बोली, "ना, हमने तो कोनी फोड़े।" बोले, "माटी में तो मेरे बच्चे थे, थाने माटी खोदी, अर मेरे तो सारे बच्चे मोले गए, मन्ने तो कूख चाहिए है।" वा तो अपना उस नणद की कूख लेगी। नणद की कूख लेगी तो बड़ी भाभी बोली, वा बेर तोड़न जा रही थी, तो बेर तोड़न जा रही थी तो वा बोली, "आए, इसकी तो कूख लेगी स्यो माता।" वा बोली, "बेबे, थमने तो ये बहुत गलत काम करया, इसकी कूख दे दी। या तो बरियाणे घरां जावेगी, इसकी ना तो, इसकी कूख तो थाने क्यूकर देनी ही नहीं थी, हैं? अर इसकी माँ छो में आवेगी।" वा बोली, "ए स्यो माता, मेरी ले ले तू, अर इसकी छोड़ दे, मेरी नणद की दे दे।" अपना उसकी नणद की तो दे दी और उसकी ले ली। उसकी ले ली तो उसके तो गाळां के गाळां में मूर्छा और पालने के पालने में आई। सासू बोली, "आई, यू के करया?" बोल्या, "के करया के, इन माटी खोदी आज और स्यो माता के बच्चे मोले गए और स्यो माता मेरी नणद की कूख लेगी।" मैं बोली, "इसकी क्यों लेवे बेबे, तू मेरी ले ले।" मन्ने अपनी दे दी और इसकी उल्टी ले ली। तो सासू बोली, "चल पापण, अर इन्हें बाहर गेर दो दूसरे घर में।" अपना दूसरे घर में गेर दी, किते न्यू भाई बाहर आई। अपना उन्हें एक नून की डली और एक खड़ की डली अपने न्यू दे जांदे, उनमें के पेट भरा था। अपना बेचारी रोई पिटी, और अपना कुछ दिन में कोई भी हो चाहे, संभाला तो लेवे ही है। उन्हें के आई? ये तो दादी को मालूम था ना। चल। उन्हें के आई? अटके? ना, ये चल रही है। उन्हें के आई, अपना वा भाई उठ कर बन में जान लाग गई। बन में एक लंगड़ी गां थी, उसका न्यार पूस करया हुआ, पानी धरया हुआ, ताला सांभ रहा हुआ, गोबर पानी, अर न्यार गेरया हुआ। वा वो देखण लाग गई गां, इसे गहरे जंगल बियाबान में कौन दुखिया जो मेरी सेवा इतनी करके जावा, पानी धर के जावा, अर भाई गोबर ठा के जावा, सांभर के जावा, न्यार गेर के जावा। लुक के देखूंगी। लुक के देखी, देखी जावा। बोली, "बेबे, न्यू बता, तन्ने इसा के दुख पड़ गया जो तू इतने गहरे जंगल में बियाबान में आवे है बन में?" बोली, "ए गौ माता, दुख में तो के कसर है, मेरे स्यो माता ने मेरी कूख ले ली और मेरे बच्चे अपने मूर्छा में हैं, तो मेरी सासू ने मेरे तो दुहाग दे दिया। ये मन्ने न्यू सोचा भाई और तो किमे काम ही नहीं, गौ माता की सेवा कर लो।" बोले, "अच्छा।" आई होई माता, तो वा बोली, पहले दिन, "बेबे, तड़के न तो न्यू करिए, लीपिए पोचिए और सर धोइए नहाइए और ओई माता भर लिए।" बोले, "अच्छा।" तो वा गई स्यो माता, गौ माता स्यो माता धोरा गई। बोली, "ये माता।" आई हूँ। बालक बोले, "मौसी आ गई, मौसी आ गई।" बोले, "दे दे रे पीढ़ा पाटड़ी।" बोले, "बेबे, पीढ़ा पाटड़ी जब लेऊंगी जब तीन वचन दे देगी।" बोले, "अबे तीन वचन दे दिए ना, ना तू तो आंधी को डणो हूँ।" बोले, "अच्छा।" बैठ गई, बैठ गई तो हमने चाह पानी पिया। बोले, "बोल बेबे, क्यूकर आई?" बोले, "बेबे, जोन सी तने कूख ली थी ना जिसकी, उसकी कूख दे दे।" बोले, "ये बाण बन के इतना बड़ा धोखा करया तने, ये मेरी कूख छळ ली और तने उस ते दे दी।" बोले, "बेबे, कोई बात नहीं, गलती माफ कर दे तू।" बोले, "ठीक से बेबे, दे दी, इब नाट्या तो मेरे तो जावे नहीं।" अपना गौ माता की तै स्यो माता ने उसकी कूख दे दी। वा आके बोली, बेबे अपना पूड़े पापड़ी पो ले अर कमोई में तै सारे अपने बालकां पे गंगा जल छिड़क दे, सारे उठ जाएंगे। बोले, अच्छा। पावणा बेबे उन्नै अपना कमोई भरी, सारे अपना उजमण पुजमण सब कुछ करया अर उसमें तै भर के लोटा पाणी का सारयां पे छिड़क दिया। गाल आले गालां में तै आगे, खेतां आले खेतां में तै आगे, चौगरदे तै जितने उसके बालक थे, दो, चार, 10, सारे बालक आ गए। बेबे, तो उसकी सासू बोली, जाए उसने भी दे आ पापण नै, वा भी खा लेगी थोड़ा घणा बना के। गई, आगे देण गई, तो वा तो अपने सिंगरी डोरी अर लीपरी पोंचरी, सारे उसके बालक बैठे अर पूड़े पोण लाग रही। तो वा तो देख कर उल्टी आ गई। बोले, भरवा क्यों लेण लागी? वा तो सारा कुछ कर राख्या उसका तो, हाँ। जंगल में मंगल हो रहा है, हाँ। सारे बालक आ रहे हैं, अर बोले पूड़े पापड़ी पोण लाग रही है, तने देण आवेगी। हाँ। बोले, अच्छा। उसने देण आई सासू नै वा, कमोई भी अर पूड़े पापड़ी भी। सासू बोली, आए बहू आण करे, बनाण करे। बोले, आण करे ना बनाण करे, गऊ माता की सेवा करी थी। हाँ। गऊ माता नै दिया मेरे को। हैं, ए भगवान, जिसा उसतै दिया ना, इसा सब तै दइए। जिसी पहली दई, इसी किसे तै ना दइए, जिसी पाछली दई, इसी सब तै दइए। जय होई माता, जय होई माता, जय हो मैया।